आदते हमके धरा जल्दी हलू का करी यार। लॉकडाउन सरवा परेशान कर दिले हो गया जान लो। वही जो माल उल भाई से कुछ फोने वोने नहीं की सब करत का कहलो माथा भाई एकदम खराब। अरे बोलिए के फोन आ गई। हेलो का हो का हाल बा? अरे तू तो भुलाइए गइल बारू। हाँ जानता नहीं नया साल आवे वाला बाटे। हाँ मिलेम। हाँ चलो ठीक बाटे। या तक नया साल ने 1 रुपया हइले नहीं के। अरे बाप रे हो आ गइल। हेलो का हो का हाल बा? ठीक बा सब अपन सुनाव। तू तो भुलाइए गइल बा लो साहब। हाँ नया साल पर भेंट करे। ठीक बा नहीं जो पैसा वैसा 1 रुपया हइले नहीं के। आई वही जो बुलावत ई कैसन मुंह फुलैले बड़ा? का हो रे तू भाई? हाँ भाई कैसन मुंह फुलैले बड़ा दाचियार भइल बड़ा हो? का करी भाई काम धंधा चलते नहीं छे। अच्छा माल बुलावत तरी सन नया साल में ग्रीटिंग कार्ड मांगत तरी सन कोनो आईफोन मांगत। अब तू ही बताओ अब हम का करी बताओ। देवे के परी नु माल रही तो देबा सब देवे लेकिन एको तोहरा के नहीं थे देत ग्रीटिंग कार्ड ना कोनो सहत ही नहीं की सकिल खाली मांगते बाड़ी सन। तेको काम करा का करी बोलो। 1-2 का सेटिंग हमरा ला करा दा। तहरा ला हमरा पास पैसा खूब बा। आई त यार मुंह देखते नहीं कने वही में से दुगो दिवा दे तेरा मालूम बा। 1 रुपया जोड़ के हम माल पटवले बानी। हम तो चियार लगत है तब साला वो माल सन खाती मालूम बा का कहल बनी। हमार दादा एगो पाड़ा रखले लोग पाड़ा बेच के वो पैसा के हम अपनी के खाड़ा दे के फसौले बनी आ तारा के देती हम। तो हम तोरा सामने तो चियार लगा दे तोरा हीरो खान लगा तरी। हीरो एकदम मुंह चियार खान लगा तरी। तोहरा नजर में मुंह चियार बानी। देख भाई ओ ये बॉडी सब पटेली सन टी-शर्ट के ऊपर टी-शर्ट। हां तारा टी-शर्ट के ऊपर टी-शर्ट हमरा बूशर्ट के अंदर टी-शर्ट बा साला ब्रांडेड कंपनी का। हां तो ब्रांडेड कंपनी को हो जा ब्रांडेड पटा लो 3-4 में मांग के बड़ा ई अरे तू भाई हम चाही लेना चाही लेना न तो 4-4 को 5-5 गो पीछे घुमिया सब। बाप रे बाप हम हो देखब के घूमत तारी सब। अरे तू भाई बड़े है जी ये थी कर भाग 2-2.5 तू ले लिया ना तो काम ना। अरे बात मान जा रे तू भाई आईफोन खरीद के दे दे सन। आईफोन दे देबो? हाँ यार अरे बाप रे बाप। अरे नया साल हरी तू भाई हमरो लगे नहीं खेगो माल बाल। अरे भाई हमार आईफोन को किन के दे दियो अगला नया साल में तारा के 2 धरा देम हम। होइला मिया भी और मिली अगला साल। साला पता ना तू कहाँ रहबे हम कहाँ रहब। फिर लॉकडाउन लगी तो फिर दिल्ली में भेटाई ले फोन कर लॉकडाउन ठीक है बा जा तने हम। ठीक बा लेकिन याद रखिया अब सारे हम टोपी का आ गलो चप्पल पहन मन को